जय जगन्नाथ स्वामी। चलो आज दर्शन करथन जगन्नाथ स्वामी जी के जगन्नाथ मंदिर गायत्री नगर रायपुर मा। आज जगन्नाथ जी के रथ यात्रा हे अउ आज के दिन भगवान जगन्नाथ स्वामी, बलभद्र बड़े भैया अउ सुभद्रा संग जनता जनार्दन के हालचाल जाने बर अपन मंदिर ले बाहर निकलथे। तो आओ आज हम सीधा आप मन ल लिए चलथन जगन्नाथ स्वामी जी के मंदिर गायत्री नगर रायपुर मा, जहाँ जगन्नाथ स्वामी जी ह अपन रथ म सवार हो चुके हे। आप मन रथ म देख सकत हो, तीनों रथ तैयार हे। मंदिर प्रांगण हे, ये मंदिर म लोगन के हुजूम दिखत हे, दर्शन करइया मन के हुजूम दिखत हे। जनता मन भारी दर्शन करे बर जगन्नाथ स्वामी जी के रथ के नजदीक में पहुंचे हे अउ दर्शन कर करके प्रसाद ग्रहण करत जात हवे। ये हरे भगवान जगन्नाथ जी। भगवान जगन्नाथ जी अपन प्रजा के सुख दुख ल जाने बर अपन मंदिर ले बाहर निकले हे। ये हे बलभद्र जी के, आप मन देख सकत हो, दर्शन करइया मन ह सरलग इहाँ पहुँचत जावत हे अउ आकर के प्रसाद ग्रहण करत हे। गजामूंग प्रसाद बड़ा उत्साह के संग लोगन मन दर्शन करत तीनों रथ म अपन अपन सवार हो चुके हे। अब कुछ ही देर बाद ये रथ ह यहाँ ले निकलही अउ जनता जनार्दन ला आशीष देवत, शुभकामना देवत इहाँ ले निकलही। बहुत ही उत्साह के साथ, जतके उत्साह दर्शन करइया में हे, ओतके यहाँ के पुजारी मन म हे, लोगन मन भारी भीड़ के साथ। ये देख सकत हो आप, ये मंदिर से निकल करके भगवान जी रथ म सवार होए।